आई गौर करी। आओ आज बड़ा ही सौभाग्य के बात बा बबुआ कि है सावन के महीना में हर बार के भांति एहू बार सम्राट म्यूजिक वर्ल्ड के माध्यम से जैसे सब गाना करो सब सुनीला वैसा ही सावन के कुछ है पावन गीत लेके हमनी का उपस्थित बनी जा। जय हो बाबा भोलेनाथ के दरबार में सब भक्त लोग हाजिरी लगावता तो यही से हमनियों का हाजिरी लगावे खातिर आइल बनी जा। जौन भी गलती है ओकरा के क्षमा करो। जैसे हर गीत के रौड़ा सब प्रेम स्नेह आशीर्वाद दिहिला वैसा ही एहू गीत के रौ सब आशीर्वाद दे। जय हो जरूर मिली। एगो भक्त बारे ए बौराहू बाबा के स्टाइल जब देखले तो कहले कि धन है बाबा भोलेनाथ। धन है जटा हवा बाबा का कहत रे बबुआ का हो तहार धुइए निराला बे महाराज। धुइया बा निराला जय हो भोले मन के तार चिलम बा आ 84 मन पर बोझ करो का जने कैसे तार चिलम सहता हमरा बुझात नहीं है। बबुआ हो 80 मन के चिलम पर 84 मन बोझा बाबा कपार पर चंद्रमा आ गंगा के धार सुहाता कहले भक्त की बाबा हो ए महाराज लीला रे बोले सब बाबा के कपार पर जौन चंद्रमा शोभत रे आई जौन तहार सांप बा जब जातनी
रौरा के प्रणाम करे खातिर ऐसे फुफकार मारता कि ये बाबा हमर मियाजे गड़बड़ा जाता कहत रे बड़ी फूफ ज्यादा लीला रे बोले सपवा के भाला ए बाबा हे बिछुआ कनवा के बाल ए पप्पू भाई बिछुआ कनवा के बाल जय हो भोला जी जय हो भोला जी ए बाबा देखी एगो लाचार भक्त रौरा द्वार पर आई बा आई रौरा से हाथ जोड़ के ये विनती करता ना एकरा लगे कोनो व्यवस्था बा और ना एकरा लगे उतना कोनो शक्ति बा फिर भी राउर भक्ति करता रौरा दरबार में जे भी जाला ओकर सुनवाई जरूर होला तो का जाने लाचार के पर विचार और बाकी नहीं खे कहे तो भाव बा बबुआ हो मास्टर मुना सोनो तो सजी बोला मास्टर मुना सोनो तो सजी बोला खोल दी अरे भोगिया के ताला बबुआ हो आजकल के तो गाना बजाना दूसरा ढंग के हो गई बा बाकी लयदार जे हुई हमार गाना के सुनी बेलूड़ा खाती तई गावते नहीं खे हम कहे के भाव बा खोल दी अरे भोगिया के ताला बबुआ हो तो जय हो भोला